तेरी आँखों का ओ काजल मन करे से कोई घायल तेरी आँखों का ओ काजल मन करे से कोई घायल तू सहज सहज पाँव धर ले तेरा दिल धड़कावे पायल ओ मन पल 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 याद तेरी तड़पावे है। जब भैया के गाँव में आई ना केहू न केहू भेटा जाला और राखी में तो सब गांव घर से भेंट होला हो ऐसे कहाँ टाइम बाटे केहू के आवे के नैहर में आए 1 साल के बाद आई ना अपन भैया के राखी बांधे खातिर ले गईले राजा बोतल में भर चुप भोसड़ी कहीं के कातना तोर कोयल ले आके नजर लगे हम दुआरी पर अरे हम तोर दीदी है कनिया भिख मांगा इतना निमन हम तैयार सियार होके नहीं अपने भैया के राखी में हम तार दीदी बड़ दीदी ए रारो ससिया गई भी आइला हम ही है तू कहां से आ गलू मां ससिया वो तो तोहर माई के नाम तोहार बहिना तोहर मर्द बाना ना उनकर दीदिया है मर्द के दीदिया दीदी जी दीदी ओ भोसरी सवा थी अच्छी नदी से दीदी भाई बहन को के घर में घुस जाई देखो आज रक्षा बंधन है आइल में राखी जो हम ना घुस दे आइबो हम घरे बा हम घर नहीं खे अरे तू बाड़ू ना भैया ने घर त कम हमरा से काम बा अरे ओकरा के राखी बांधे है अपन भैयावा के राखी हम बांध देम मेहरारू को राखी बांधे हम के चिन्ह हम तार दीदी नहीं कुछ चिन्हत तू कोनो लागत के पैसे बले देती हो तो के चीनी सेलिब्रिटी हां तो के चीनी कहें के गोल लगतली भैया खुश रह बच्चे का हालवा सपनवा ठीक बा भैया अरे सपनवा आई तर में के भोसरी तोर बहन के लोग झड़वा नाम हो ए कन्या होश में बोलो चुप भोसरी के चुप अब नाम धल है ना सपनवा तो चलन हो गल तो चाहे लू खाली ले झरिया कहां ही हम ए छियतर तारा हम चिंतो बानी कि हम चाहम तो हम घर के हऊ चाहम अरे भैया ये चिंते नहीं कि हमरा के कौन काज बा पागल सागल पागल सागल कहबो चुप चुप चिल्लाइबा चलो तबे मैं छोड़ दे मुंगलिया ए बच्चिया जना ता कि पहिलहू ले ढेरी पागल होखल हां भैया चिंता नहीं कि सब हमके इनके दोनों पागला दिल बा सब दुवरिया पे का करतल तू हमने नाचत रहली हई ए अरे भैया हम इतना शौक से इन्हें राखी बाने ए बच्चिया तोहरे सवेरे से इंतजार करत ने फुलकुमरिया कहत रहलिया कि रखिया भैया बनवा पड़ी ना दे हिम छिनरो दौर में दे गो जबले ना देबू हमके हमारा के ने गो हम हौ जाई हई कि दुआरी छकले बड़ू ले बिले चिल्लाइबा ना भसुरा जब नहीं कि तू ओ खरिया के घर में रख ले आवे तने याद बा तू भसुर हई बस त इज्जत कौन करते खाली भसुरे न कहती के तारा के वहां के घर पहली बात में घरे से धीरे-धीरे यहां दे भसुरा ए कहू भाई राखी बनवावे ना नहीं ना सा हम जाके बांध देनी प्लेट से हां मेरे लोग प्लेट से सपना में गोल है सपने में तो चलेली फ्लेट से आयो माय मुंह को समझी का सिख एगो ने एगो सिखत रहती है नहीं का चुप चुप हमारे चिल्लाइबू आ बच्ची आओ ए भैया चला राखी बानियो अपन भाई के बुला लो राखी बानी खातिर आगलू हरिया दलिया चाहते आ ये भैया आगलू फेरो चला बाना का टका के बालू आ भैया राखी बानी बांध दे देखते बांध अलगा मिठाइया अलगा राखिया ए भैया अलगा भइले बहिनी के प्यार ए भैया अलगा भइले बहिनी के प्यार भैया खा लो राखी हर साल कहेले सवनवा में भैया बहिनी के रखी हरदम मनवा में बहिनी बसेलू तू हमारा परनवा में बहिनी बसेलू तू हमारा के भूत राजा जी रामी के कागज पे रे चोलिया के भूत राजा जी किसिया भी जान लेनी फिर देनी सारी लाली लगा लेनी रूपवा सवारी एको हो पगला बलियो कोई के सुना हमर भाई के लंबी उम्र हो खोसाई जुग जुग जिया हमर भैया जब जब राखी के त्योहार आई आ तब हम तारा कलाई में राखी बानी खातिर जरूर आई भैया हमरो मत तारा के लग जा कौनो तोरा पर मुसीबत होई तोर भाई जिंदा बा ठीक ना आ
कौनो दुख कौनो तकलीफ तोरा के ना होई। ए भैया हमके राखी जब ले हम बनाई जिए खाते तनी तब से अरे तारा मौजी ने के को जाने साड़ी हाजिर दिवा बा। तानी हो दे देबे जान दे साड़ी दिवा दो। अरे ललाई पसंद है जब देखो तब तीजिया में जब तू साड़िया के ले रहना भैया उस साड़िया निक लागत रहे हम के अरे तो वैसन 4 गो साड़ी किन देम एगो का साड़ी बा भाई लो भैया 500 रुपया अरे अरे भैया भोसरी मारा पैसा पियाजी वो मारा पैसा पियाजी अबे सुबह कहत रही ए हो बमन हो पैसा दो हमके 50,000 को झरक मैं जाते संग जाऊंगा तो तू का करी पैसा नहीं खे अब एक के बनवा तो दे दो हम ना बन देती तुरंत दे। अरे बहिन हिया आनी बहिने ना बाबा कैसन तू घर जाई बड़ू देख जरान हम सबको देख तो जोड़ी में एक लग दोनों जना काट के भाई बहन जोड़ी लागेला तो हन के जोड़ी बढ़िया ले ऐसे भाई बहन कहना सा छोड़ दाम बिया सेट भरे तो तुम कौन भाई बहन ने खाना गो तो सुन। अरे तो दुनिया का तो भाई बहन थोड़ा तू मेहरारू है भौजी हम बहन नहीं इस बारी भैंसिया खोल के दे दे हम अबे खिस तो पूरा मुंह हवा तो अब के ना रोवे दे भोग ना रोवे दे तोरा ने शिकायत हो दे का ओए तो केन चल गए ना राखी बांधे खातिर कोनी आता बताओ संग ही बांध पूरा रहती दिन भर ने तागिरिया में रहे पैसे लूटे खाती आवेलू एक कहीं अरे ऐसे जब तक हमार भाई बंस तब तक हम अबे कर पार ना देख भेजा दो राखी कहां भेजाती ए जे अब हम के बांध देब के तू जा तू तो साफा पागल हो दिन ब दिन औरी का हो तहार तो ऐसन लूर लछनबा की भाई ना आवे ना सब अरे चलो दिया ले ना ए भैया देखो 500 रुपया वो छे हम नहीं हर ससुर जाए तो सब पूछी का तोर भाई देना सब इस तरह के घुमतिया तो जान दिखे अरे राखी बनवा तो ने दिया सब का भैया जी लाख ले ले बा एक लाख ले ले बा हे राम तो दादी वो बहिन ना यार ए ना रे दो भैया रे के तोरो को बांध दी हम आओ तनी अबे भैंस बांध के हम राखी बनवाई तू हटा हो जिला दो हम राखी बनवाई बैठे दे मुंह 500 रुपया छीन ले ली सबके भाई राखी बना लो सब ए भोसड़ो तो हार भसुर हई एकर नहीं हमर पहिन लियो तोरे नहीं भोसरी तोरे नहीं भोसरी रे माई की गाड़ी मत अरे पतंगा बाबू बोल ना सब पतेंगवा के हो तो बाबू का नाम मत नहीं पतंगा मारे में गिर गिरा हम सुरेश का लड़का सुरेश का दूसरे इसके दंदा हो लेकिन हे राम मारत का लेगा हो अब मत बाबू जबले पगलिए घर में रही राखी बनवाई खाती नहीं जमल वाली खाती देखो तो कितना बोलते भैया मारे कहते तो कहूं ना पैसा अब ना मिली तू बांध देखती का दे ले तू बांध पैसा खाती ना बैंक मैनेजर करना को बोल तोड़ के आवतन अब का हैंडल के निकाल पाई बाबू ऐसे जगह रखल हैला सब तू बांध राखी पैसा दे हम भैया लेकिन ई पागल हम देखूंगी कैसे बने रही है नाचेगा में कैसे कुछ आवेला कहां का चाहिए तो बता का करी नाचा छिना तू नचनिया कर नचनिया में ठीक लागे नचनिया का बन बुलुर बा मर के ना ना रे भाई मर जो तो काट के चलते हमके जाई ले मार पिटाइए को तो पानी को खिला के जा तनी संकटा का दुकान पर ले मिठाई ले अरे भाई यार को मिठाई रखले बनी हां लेके आई लेके आ लेके आओ तनु जी पकड़ी छितम